मैं तू आछिलु बोले तो के बोले तो हां मां कहले तो भाई जाई दिन हळ नहीं तू जा काकमा के भिता काटी देबो सत हां अच्छा भाई ना तू कहलु बे बोल दो ना हळ हबो केमती ना आ से अच्छा बे मां घर अछि हां सत हां बे सत कहू आज मोटा ना मां को के डाकी दे दे ये मां ये लो मैं पुटका घर अछि ए पुटका ना हां से करा बोलो तंगरो से करा फेल दिया कहले ए मां ओए मैं देख तू खाइबा को पाइबनी आधा दिन में मरि जीवो बे केने तो मैं तू कहू बे चाचो हेने खाना तू खाइबो हो आ चाचो नने किछो खाइबो पाउसो खाइबो ए बाप मत किछो करे भलो ए जे पुटका को ना हां गोल्डन ने पछे दे हलो हबो ए बाप से हावड़ा सकी से नहीं पाइबो कि रो আমার দেখ যখন কে বুঝে শুনে কথা জান হলো বাপ এরা মো বুঝে শুনে হাওড়া থেকে পড়তে যাচ্ছি এ বাবা হাওড়া রে এ তো ভাই করা না আমার হগর তো নেই যাবে ভাই নেই যাবে হলো হবো এ ভাই এ রাউটি রাউটি बेटी बजा छो माछरन खाइनु ना बेटी तो आछिलु हेला बड़ जके बेटा कोठा किछि बुझी पाइनु ना बुझी पाइनु बेटा छेड़ी दौड़ी तो ना किछो ना ना छेड़ी न जानु बोल तो आनछि हां ए भाई मैं छोट को बोल तो आनछि ए भाई बेटा किछु मैं बोल तो ना दौड़ी सीधी बोले छी ना हां बेचे बोल तो ने जाचु तुला কোন হেতু রাস্তা দেখছি বেই রাস্তার আশীর্বাদ করে ভগবান মন্দিরটা আমি জানি জানি বাচ্চা দূরে বিরাট বড় সন্দেহ শুনছিলাম সেই সন্দেহটাকে বলতে দেখলি না পুরা দৌড়াচ্ছি তো পড়ে না ভালো কথা এই তোমার দুই ভাই আছি বড় তো আনিল এইখানে তুমি দুইজন হল করিবা কথা মানো মুখে খালি গাহিনা করে ডাকি দেনি না এই মো কথা মানো মো ভাই যা তাই যাই মো পেট না বেটো